नमस्ते प्रणाम। हम आप सबके राइटर अखिलेश कश्यप और हमनी के काल आ रहल बन जा आप सबके शहर सिवान, ग्राम पोस्ट पड़ौली, निकुम टोला, थाना लकड़ी नबीगंज सिवान। आप लोग भी आई जा। काल हमनी के मोनू सिंह भैया के तिलक बा और एमे रंगारंग कार्यक्रम के भी आयोजन कइल बा। आप सबके हिट मशीन भी आवत तनी और भोजपुरी के बहुत सारा कलाकार आवत हैं, सब सुपरस्टार। आप लोग जरूर आई जा और रात के रंगारंग कार्यक्रम के आनंद ली जा। जोना के प्रोग्राम के आयोजन करता धारता हमनी के गार्जियन, हमनी के जेकरा के बहुत प्यार करी ले जा, पूरा टीम खेसारी जेकरा के बहुत प्यार करेला मानेला, विकास बीरप्पन भैया। तो वहाँ के सौजन्य से हमनी के सब कोई उपस्थित हो रहा बन जा। और सोनू भैया के भी बहुत बहुत आभार बा और मोनू भैया के तिलक बा। तो सब भाई आइब जा, हमनी के घर के कार्यक्रम बा, घर में तिलक बा, हमनी के सब कोई उपस्थित हो रहल बनी जा। और आप सबके ट्रेंडिंग स्टार भी आ रहल बनी। तो आप लोग आई जा और काल एंजॉय कर ली, मैं भाई मिल के। काल तैयार रहे के बा।